देव घर जहिबे जरूर पिया हो समाना में। ए जी सुनिए ना। हाँ गे बोलही ने, हम सुन रही, बोलही तो की बोले चाहूँ। पिछले साल भी देवघर नहीं गए, इस बार तो जरूर जाएंगे। और सुनिए मेरा बात। अरे ठीक हो, सुन सुन रही हम गे, बताही तो की बात है, बताओ बढ़िया से। कांवर लेके जइबै गंगा जल चढ़ैबै। अच्छा ये कांवर लेके जैमी और गंगे जल खड़े चढ़ेमी की आए तो इतने तो चढ़ेमी तो। बेल पत्ता भंगिया धतूर। अच्छा आगे पहले ही बता, कांवर लेके जैमी गंगा जल चढ़ेमी भांग धतूरा चढ़ेमी सब कहाँ चढ़ेमी, जरी बताही ना डिटेल से हमरा। भोला के चरणवा में। आगे अबरी भी सावन में लॉकडाउन है, मंदिर बंद रहते समझी, देवघर अब तो नहीं जिमी आप समझी, पूजा उजा नहीं होते अभी, देवघर बंद रहते अभी। देव घर जइबे जरूर पिया हो समाना में। अच्छा तो हमारी बात नहीं मान तो देवघर जेबे आज देखो इस शहर बाजार में भीड़ रहो है, आए लॉकडाउन अभी लगल है तो नहीं समझो। हर बजरिया में कहाँ न है भिड़िया। देखी ट्रेन आर बंद है समझने के, मंदिरियो भी बंद होले सुनो में। चालू है ट्रेन काहे बंद है मंदिरिया। आगे ट्रेन में इसलिए चालू है कि लोग के जाए आवे में दिक्कत नहीं होवे के, कोनो बाहर कमाए नहीं जाए के, तो बची नहीं समझे मंदिरिया में की है, पूजवा एक साल नहीं करते तो की होई तो ओकरा से। भखले ही आई भाड़ा आइबो हम दोबारा। आगे भकले ही भाड़ा दोबारा एमी से कोचिंग गछिन ली सब बतिया के कोचिंग गछिन तो। लेके सुल्तानगंज से जल बबुआ के मुड़ाना में। अच्छा आगे बउआ मोला नाम तो गछ लेनी सब बतिया। अच्छा ठीक हो तो देवघर जइयो, ठीक हो अब हम तोरा ले जेबो हमें, ठीक हो खुशी न तो अब। तब भैया लोग वीडियो अच्छा है तो वीडियो को लाइक शेयर कर दो, हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, तो अच्छा वीडियो लगे तो फिर से ले मजेदार वीडियो फिर से मिलो।